आपके नाम क्या है? जितेंद्र म्यूजिक अर्जनपुर। जितेंद्र म्यूजिक अर्जनपुर। पुरानी बाजार जौनपुर। पुरानी बाजार जौनपुर। पुरानी बाजार जौनपुर। म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। साड़ी सारा काही देला फोर देला चूड़िया है हमरा के कैला मजबूर हो। कैसे में हर संगे प्यार कइल जाला तहरा ना बाटे पिया लूर हो। बथता माथा उपट गइल बाथा एके लागल कैला भोरे राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोरे राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोरे राजा जाके सूती बहरिया। हमर पघिले जवानी चुए देहिया से पानी तेजी हो खता गरमिया बड़ी होता परेशानी। हमर पघिले जवानी चुए देहिया से पानी तेज हो खता गरमिया बड़ी होता परेशानी। पहले नासा बोले बाउर भाषा फके करे जावा मोर राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोरे राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोरे राजा जाके सूती बहरिया। सुना रविराज पिया है तू जरा तो बुतल दिया है कहे करेला सितम तो मैंने गलती क्या किया। नंबर पर संपर्क करें 756। सुना रविराज पिया है तू जरा तो बुतल दिया है काहे करेला सितम तो मैंने गलती क्या किया। रोता बबुआ मम्मी मम्मी कही के बहता अखिया से लोर राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोरे राजा जाके सूती बहरिया भइल बा कमर कमजोरे राजा जाके सूती बहरिया। पुरानी बाजार जौनपुर। पुरानी बाजार जौनपुर।